का बाबू है डंस फिल्म के पोस्टरवा देखावे ला ना आयल बाटी आप सबके हम आयल बाटी है वीडियो में भैया आपके बतावेला कि हमारा भोजपुरी के ग्लोबल स्टार ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले केसारी लाल यादव और खुशी कक्कर के आवाज़ में एगो और ब्लास्ट सॉन्ग आवे वाला बा जवन की होली स्पेशल सॉन्ग है। तो भैया आपके हम बता दी कि जब जब केसारी लाल यादव के गाना आवता होली के तो भैया एकदम ब्लास्ट हो जाता। जैसे कि एक पहले आयल है कलम चबा गई का केसारी लाल यादव और डिम्पल सिंह वीडियो में फैड करते यानी डांस करते नजर आ ही रही भैया। ताई गनवा में आपके बता दी कि कुछ घंटा पहले 4 से 5 घंटा पहले ही गाना के इनकरा पोस्टर लॉन्च भइल है। हाई पोस्टरवा देख रहे बाबू जो उन्हें गानवा के टाइटल है भौजी पूछे ली का पूछे ली ई गानवा देखले के बाद आप सबके पता चले वाला बा। तो भैया जो उन्हें गानवा के राइटर हैं अखिलेश कश्यप बाबा जी और म्यूजिक देवे वाले हैं भैया मास्टर प्रिंस जी और यह वीडियो के डायरेक्टर बानी सुशांत चंदन जी। तो ये गानवा के लॉन्च करल जाता 18 तारीख के यानी कि काल्हे सुबेरे 6 से लेके 7:30 बजे के बीच में। काहे से डेट एकदम फिक्स ना हो गई बा लेकिन टाइम एकदम फिक्स ना भइल बा। तो यही से कहा तनी कि सुबेरे 6 से लेके 7:30 बजे के बीच में गानवा के लॉन्च करल जाई अन्नपूर्णा फिल्म यूट्यूब चैनल से। तो भैया ये चैनलवा भी अखिलेश कश्यप बाबा का है। तो आप लोग ऐसे ही बनल रही और अपने छोट भाई के प्यार दुलार दी जा ताकि अपने ज़िंदगी में कुछ आगे बढ़े और आप सबके खातिर नया नया गाना का अपडेट जल्द से जल्द लावत रहे।